मने माही तोला बसाना, रामा गाहूँ तोरे जी गाना, हिरदय भीतरी तुही ला बसाई के। गीत सुघर गाहूँ रामा तोर, भजन सुघर गाहूँ रामा तोर, गीत सुघर गाहूँ रामा तोर, भजन सुघर गाहूँ रामा तोर। जिनगी मोरे कांटा बजाना, रामा गाहूँ तोरे जी गाना। जिनगी मोरे कांटा बजाना, रामा गाहूँ तोरे जी गाना। हिरदय भीतरी तुही ला बसाई के। गीत सुघर गाहूँ रामा तोर, भजन सुघर गाहूँ रामा तोर, गीत सुघर गाहूँ रामा तोर, भजन सुघर गाहूँ रामा तोर, गीत सुघर गाहूँ रामा तोर, भजन सुघर गाहूँ रामा तोर, गीत सुघर गाहूँ रामा तोर। बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। गोसाई तुलसीदास जी महाराज संत मन के, बढ़िया साधु मन के, देवता मन के, नाग मन के चर्चा करथे। किथे का कि भगवान राम के रहस्य ल कोई नहीं समझ पाइस, उस समय के रहस्य ल कोई नहीं जान पाइस, अउ सब झन बढ़िया सुंदर भगवान राम से विदा लेके चले जाथे। अब किथे का, अउरउ एक कहूँ निज चोरी, सुन गिरिजा अति ढिर मत तोरी। अउरउ एक कहूँ निज चोरी, सुन गिरिजा अति ढिर मत तोरी। काक भुसुंडी संग हम अदोउ, काक भुसुंडी संग हम अदोउ, मनुज जानइ नहीं कोउ। अउरत को कहूँ निज चोरी, सुन गिरिजा अति ढिर मत तोरी। गोसाई तुलसीदास जी महाराज का किथे, अउरत एक कहूँ निज चोरी, अउ सुन गिरिजा अति ढिर मत तोरी। भगवान शंकर कोन ला कथा सुनात हे? माता प्रेमवती। का किथा दीदी? पार्वती ना? मैं प्रेमवती किहिस त मेला वो देखे लागतिस चौपाई में, मैं ही गलत पढ़ डरे हूँ, धने में लिखाए नहीं हे। माता पार्वती। तो का किथे कि पार्वती भगवान के लीला, भगवान के रहस्य ल कोई नहीं जान पाए। कइसे? वो लीला रचेच बर आए हे। लीला वहाँ रचेच बर आए हे। का बर आए हे? तो चार समाज ल एकत्रित करे बर आए हे, राक्षस मन के संहार करे बर आए हे, बढ़िया सुंदर देवता के ऊपर उपकार करे बर आए हे, अउ मनुष्य मन ला तारे बर आए हे। तो माता पार्वती किथे, भगवान के सुंदर रूप के दर्शन करना कोन नहीं चाही? अच्छा, भगवान राम आ जाही, भगवान राम कलयुग में तो वइसे साक्षात दर्शन नी मिलय। राम नाम, नाम के ही सहारा से हमला भवसागर से पार लगना हे। अभी एती बर कोन कोन जगह महादेव निकले रहिस भैया? कतका दर्शन में सब गे रहिस हे। हमन उड़ीसा जावत रहेन, हमन ला किहिस, "महाराज जी, 3-4 घंटा समय हे, सुबह में जात हव।" उही जगह मैं नाम ला भुलात हव, महादेव बढ़िया सुंदर दर्शन कर लव। आप दर्शन करे बर हमन चल देन। बड़े खाली खाली में हमन बढ़िया दर्शन करेन, बड़ा आनंद आइस। दूसरइया में गांव के मन किथे, "महाराज जी, आप आ गए हो तो चलो ना, हमो मन ला महादेव देखा दो," किथे। ओकर संग में गाड़ी में आ गेन भैया। महादेव त महादेव, हमन ला अपन चप्पल तक नहीं दिखत रहिस भैया, 2 घंटा ल खोजेन हमन। मैं कहूं, ओतका झन लाइन कइसे लगे हे? देखो, भाव के बात बतात हूं, सिर्फ सुने, आधा झन तो भगवान उद्गरित हो ही कि गे हे। तो भगवान जेन जगह आए हे किथे, वो जगह प्रामाणिकता हमन नहीं मांगन। महादेव के दर्शन करे बर सब गे ना, तो सबके भाव जागृत होइस हे, अउ भाव जगाना जरूरी हे। सही कहात हंव नहीं दीदी? तो गोसाई तुलसीदास जी महाराज किथे, शंकर भगवान माता पार्वती ला समझात किथे, पार्वती, जेन सुंदर मुख ला देखे बर से देवता धामी आए हे, तो काग भुसुंडी अउ महूं गे रहेंव भैया, लेकिन हमन ला कोनो नी चिन्हिस। काबर? हमन मनुष्य योनि, मनुष्य रूप धर के गे रहेन। देखो, भगवान के दर्शन ला तो शंकर भगवान तको करे बर चल दिस, अब हमन पिछवाए रहिथन। जतका टीकाकार आथे, मैं जहां तक हंव, जानथंव, सब टीकाकार अतकेच किथे कि राम गुण गावा। मैं अभी तक के कोनो मनुष्य के गुण ला गावत या फिर कोनो ला सुनावत नहीं देखे। राम के ही चरित के वर्णन होथे ना? होथे धन नी दीदी? होथे ना? मैं जीवन से जोड़े के प्रयास करत हूँ राम कथा ला। काबर जब तक के जीवन में नहीं उतारबो राम कथा, कुछ काम अउ कुछ समझ आने वाला नहीं है। गोसाई तुलसीदास जी महाराज बढ़िया सुंदर बताथे कि काग भुसुंडी अउ मैं तो चल देन भगवान के लीला देखे बर, लेकिन ओकर लीला अतका सुंदर अपरंपार रहिसे, वो लीला के नाम से हमन ला कोनो चीन नहीं सके। भगवान राम के जन्म होय ना, त भूलोक में शंकर भगवान तको हा आए हे। देखो, दू झन देवता के दर्शन होगे। सही हरे धन नो हे? संत बन के गे हे ना। अच्छा, संत के दर्शन करना अच्छा हरे धन नो हे? दीदी मन बताओ तो, कैसे भैया हो? कोनो गांव में संत आगे तो ओकर दर्शन करना चाहिए ना? काबर करना चाहिए? काबर करना चाहिए? नहीं पता ना? मैं बताऊं, एकदम छोटे बात हे, सबो झन जानथव। संत के पास वो गुण होथे जो बुरा ला अच्छा बना दे, अच्छा ला तार दे। इही गुण निहित हे, बाकी सब वो गुण में समाहित हे। कैसे? जेन बुरा ला अच्छा बना दिस, ओकर ले बड़े गुणगान कोई नहीं हे। काबर दमदार पार्टी ला तो अच्छा दमदारी सब मिलथे, पर जेकर में कुछ गुण नहीं हे, ओला गुणवान बनाना बहुत बड़े बात होथे। लेकिन हमर गांव में संत आथे तो हमन ओकर सम्मान कर नहीं पान। वो चिकारा बाबा नहीं आथे ठंड के दिन में, रोहो पोहो करत रहिथे। मैं बहुत झन ला देखे हूँ, चिकारा बाबा ला गांव तीर में आवत देखथे ना, घर तीर में, तो बहुत झन दाई मन अपन बेटी ल चेताथे, "बेटी, सकरी ल दे दे," कहिके। आजकल तो लेटेस्ट ये वर्जन चलत हे दुनिया ह, लेटेस्ट मॉडर्न युग में। कैसे? "बेटी, सकरी ल भीतरी ल झन देबे, खटखटाही ता खोले लाग जाही। बाहिर ला देख जाथे घूमे बर। एक मुठा चाउर के नाम से पता नहीं तोर घर नर से नर रूप में नारायण आवत होही, तेन कर दर्शन तेहा नी पाएस।" संत कोई गांव में आवे तो बिल्कुल ओकर एक गिलास पानी से सेवा भाव रखना चाहिए, कम से कम। काबर? संत के पास वो गुण हे। गांव में संत आए रहिस, वो का कहिस? हरि ओम वासुदेवाय नमः, हरि ओम वासुदेवाय नमः, हरि ओम वासुदेवाय नमः। ओतका ल देखिस त एक झन उपद्रव लड़का आगे, ये संत ल चल उपद्रव करहूं, हमर गांव में आए हे। जैसे नहा के निकलिस गंगा नदी ल, ओकर आगू में जोर से थूक दिस। "ए ले जा, ते का करबे साधु मोर, करके देखा ते संत हंव," किथे। "मैं का करहूं बेटा, मैं अउ नहा लूहूं," किथे। अउ नहाए ल चल दिस। वो जे बेर नहा के निकले, ते बेर ओकर आगू में थूक दे। ऐसे तैसे नौ बेर नहा डरिस। अउ नहा के आगे, "बेटा, ले नौ थूक दे रे," किथे। "कतेक ल थूकहूं गो, मोर थूक ह लुरक गे, सुखा गे बबा।" "अलकरहा तोर कर झगड़ा फदकाहूं कहिके आए रहेंव, नौ बेर थूकेंव ते नौ बेर अउ नहा के आगेस, कारण बता," किथे। "बेटा, तोर कर का झगड़ा करहूं बेटा? लाखों हजारों खर्चा करबे त गंगा नदी के पानी ल छुए ल नी मिलय, ते नौ बेर थूके हस, तेकर सेतिर मैं नौ बेर गंगा नदी म नहा डरेंव बेटा, मोर जीवन हा धन्य हो गे।" ओतका सुनिस त जेन वो उपद्रव लइका रहिथे तेन ह सुधर गे, गोड़ में गिर गे। साधु ल का मिल गे? चेला। बिगड़े लइका सुधर गे। तो ये गुण होथे। तो वो सब साधु भगवान राम के दर्शन पाए ला आए हे, जेकर दर्शन करे से मनुष्य तर जथे, वो सब भगवान के दर्शन करे ला आए हे। गोसाई तुलसीदास जी महाराज बढ़िया सुघर बताथे कि हे पार्वती, आज मैं वो मुखार बिंदु, वो मुख ला देखे बर गे हंव, जेकर मुख ला देखे बर सब झन हा तरसत हे। रामचरित मानस रामायण में ना, बालकांड में एक जगह वो अच्छा सुंदर बात लिखाय हे, बिना बुलाए ककरो घर जाना नहीं चाहिए। अभीचे हमन ला उहां मिले रहिस हे प्रसंग, बिन बुलाए नहीं जाना चाहिए। शंकर भगवान मन बिन बुलाए गे, तो चौपाई के आखिरी में का लिखाय हे? काकर काकर घर बिना बुलाए जाए जा सकथे? मित्र, स्वामी, गुरु, अउ मित्र, गुरु, स्वामी अउ मइके। मइके में तो कोनो रोक के देखाय महाराज, काकर हिम्मत किथे, है ना? हाँ, तो जेन अइसने सोच रखथे, तेकरे बर रामायण लिखाय हे। बालकांड में एक जगह चौपाई, बिहाव होए के बाद वचन दे के आए हो ना स्वामी ला। अच्छा, दीदी मन वचन से याद हे, के वचन ले हव स्वामी करा? महाराज जी भांवर पढ़े ना, के वचन दे हो? अपने वचन ला पूछत हंव, महाराज जी के वचन ला छोड़ दव। के वचन दे हो स्वामी ला, मोर मांग में सिंदूर तब भरबे जब मोर, के ठन वचन? सात? वो हमर दीदी के लिए जोरदार ताली हो जाए। मुड़ ला का नवाथस दाई, बढ़िया सुंदर बात बोले। बड़ जोरदार ताली होना चाहिए, ताली के हकदार हे। अउ सब्बो दीदी मन अउ जोरहा बजावव। सात वचन दे के आए हव, त लड़का का किहिस? आरण्ये मदिरापाने राजद्वारे पितागृह। चौथा म पिता के मइके ल मांगे हवय, तहूं बिन बुलाए झन जाबे। माता पार्वती गे हवय, स्वामी के बात ला नी माने, है ना? तो ये मेर शंकर भगवान बिन बुलाए आए, काबर? गुरु के घर, स्वामी के घर, मित्र के घर बिन बुलाए जाना चाहिए। लेकिन उहां कोनो बढ़िया हितैषी हे तब। आज गोसाई तुलसीदास जी महाराज बढ़िया अउ सुंदर से आज शंकर भगवान के प्रेम के वर्णन करत हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। आज मेला हे भराए, चलो रे हरि के द्वार। बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। परमानंद प्रेम सुख फूले, अउ बिधि न फिरहि मगन मन भूले। यह शुभ चरित जान पय सोई, अउ कृपा राम के जा पर होई। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम के जब बढ़िया सुंदर मुख ला देखेन ना पार्वती, त वो मेर के दृश्य के वर्णन हमन हा नइ कर सकन कहाथे। सब झन अपन में मस्त हे। संसार भी त आजकल सब अपनेच में मस्त हे, हवय धन नहीं? हवय ना? कहइया मन किथे भी, का किथे? जैसे खाओगे अन्न वैसे होगा मन, और जैसे पियोगे पानी वैसे निकलेगा वाणी। त पहिली के पानी बर लिखाय रहिस हे शब्द, अभी के पानी बर मोला लागथे नइ लिखाय होही। पहिली पानी के रंग एक रहिस, अब तो कई ठन रंग देखे ल मिलथे। राम जाने वो पानी में का घोरे हे। भाई मन स्माइल करे ल धर लिस, मतलब समझ गे। नहीं, तुंहर बर नइ कहत हंव भैया, मैं सुने हंव तेन ला बतात हंव। राम जाने वो पानी में का घोरे हे, जेन ला देखबे तेन अपन अपन नियत ला बोरे हे। बाप अउ बेटा संघरा म दारू ल पी के एक दूसर के खांद ला जोरे हे। घर गिस त उही बेटा अपन ददा के तरवा ल फोरे हे। दाई बिचारी गरीबिन रो रो के मइरसा में चाउर ला जोरे हे। का चीज के घमंड अउ अहंकार करथस रे मनखे, ये जीवन कभू ककरो बर नइ अगोरे हे। राम जाने ये पानी में का घोरे हे। सिरतोन हरे ना? हमन मैं, मैं, मैं किथन, अउ जब जाए के पारी आथे त हमर गांव भैया एक झन धनाढ्य खतम होइस हे, मोला अच्छा से याद हे, अभी ओला साल भर होए हे मुश्किल से। बहुत सुंदर, जियत भर बिचारी बढ़िया, लोग लइका, मोर लइका कहिके पूरा सकेलिस, सब झन ला बटोर के बढ़िया। अब कतका सुंदर सोना चांदी से लदे रहिस। तीन बेटा, एकदम प्रत्यक्ष बात बतात हंव, देखे हुए। बिचारी जब बीत गे, ओला नीचे उतारिस, वो बढ़िया इतना सुंदर दान पुण्य करे रहिस हे, दान पुण्य के फल ला देख ले, लेकिन बेटा मन ला कुछ ज्यादा दुलार हो गे। बेटा मन बढ़िया ओला उतारिस, ओकर बाद का किथे, दाई के सोन चांदी ला भी असन हमन उतार लेथन, शमशान घाट में पता नहीं कोन हा हेर लिस। अब हमन मोर, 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 मोर कहिके सकेलथन। देखो, जाते 60 सबसे पहली तो चीज के बंटवारा चालू होथे। कोई ल अभी तक कहा सुने हो का? नहीं। ये चल दिस ना, एकर से ज्यादा प्रेम करहूं, एकर सब काम ला मैं अकेला करहूं, तुमन ला खर्चा करे कोई जरूरत नहीं। मैं अभी तक नहीं सुने भैया। कहाँ होथे? केवल एक बार होय रहिस हवय। कहाँ? भगवान राम जब बढ़िया सुंदर सुकुमार रहिस ना, बिहाव हो कहिस ना, तब बढ़िया सुंदर किहिस राजा दशरथ, राजपाट ला पाबे तें राम, काली बर युवराज बनाहूं। तब कहे रहिस, मोला राजपाट के नहीं भैया, मोला भाई मन से प्रेम हे, मैं राजपाट ला काय करहूं, मैं तो बड़े हरंव, ये मन ला दे। कतका सुंदर भाई हे ना। अउ कलयुग में इसने हे, ककरो 20-25 एकड़ खेत हे, दू बेटा हे, बड़े बेटा ल कि बेटा, तोला 15 एकड़ दूहूं, 5 एकड़ तोर छोटे भाई ल दूहूं कहिके। तब बड़े बेटा किही का, मोला कार 15 देवत हस? खुश हो जाही, बने करत हस पिताजी, ते मोला बहुत बने लागथस कहिके। तो ये कलयुग के प्रभाव हे। एकरे सेती रामचरित मानस राम कथा होथे, कलयुग के प्रभाव ह कम पड़े, लोगन में बढ़िया धर्म अउ कर्म के भावना जागृत होवय। आज बढ़िया सुंदर शंकर भगवान माता पार्वती ल का किथे, भगवान राम के लीला अतना अपरंपार हे, ओला देखे बर जब हमन गेन, ओकर लीला अतका विस्तृत फैल गे रहिस हे पार्वती कि हमन ला कोनो चिन्ह नहीं सकत रहिस, हमन ला कोनो चिन्हिस तक नहीं हे। काबर? सब भगवान के माया में बंधाए रहिस। देखो, मोह माया से दूर रहो किथे, लेकिन भगवान से मोह माया करबे ना तो बढ़िया सदगति मिलथे, मिलथे धन नहीं? सही कहाथों धन नहीं दीदी? कथा सुने से का होथे? अच्छा, कथा सुने से का होथे? बहुत सुंदर प्रसंग याद हे, सभिच्चे हमन एक हफ्ता पहिली बड़े भाई भागवत गद्दी में रहिस हे। श्रीमद् भगवत गीता के छठवां स्कंद में एक ठन बहुत सुंदर कहानी हे, जेन भागवत सुने हू तेन ला याद होही, अजामिल अउ रधिया के कथा। जीवन ला सुधारे के कथा हे। कई झन के मन में रहिथे, महाराज, एक दिन के रामायण होवत हे, सुन लेबो त का होही ओतकेच में। तो एक कथा निकालंव भागवत के, बहुत सुंदर कथा, शास्त्र के कथा हे, छठवां स्कंद भगवत गीता, श्रीमद् भगवत गीता में। एक झन चोर रिहिस, रात दिन चोरी हारी करे, जेकर नाम अजामिल। अउ छत्तीसगढ़ी में चोरी हारी करथे, तेला का कहिथे? चोट्टा। भगवान थक हार के वो सुधार नहीं सकिस, अउ जेन सुधरय नहीं तेकर बिहाव कर दे किथे सियान मन। सही बात हे ना? ओकर बिहाव हो गे। रात कन अपन पत्नी करा किथे, रधिया, त काय स्वामी? मैं अपन बारे में तोला बताना चाहत हूँ, तोर कर छुपाना नहीं चाहत हूँ। तो बोल ना स्वामी। हम तो चोट्टा हरन रधिया। वो कट्ठल गे। का हो गे रधिया, काबर हाँसथस? हमू तोर कर नहीं छुपावन स्वामी, हमू चोट्टी रहेन, तेकरे सेतिर बाबू अतके धूर में बिहाव करे हे किथे। जैसे को तैसा मिले सुनो राजा भील, अउ लोहा ला घुना खा गे, लइका ले गे चील। ये पहिली के सियान मन के हाना हरे। दू झन मितान रहे महाप्रसाद। एक झन मितान किथे, मितान, लोहा छड़ लेके लाए हंव, पानी बदरा के दिन जाही ना, ए लेके जाहूं, एल रख लेना मितान किथे। हव, हव। कुछ दिन अइस तहन किथे, मितान, देन मोर लोहा के छड़ ला। का बतांव मितान, तोर लोहा के छड़ में ना घुना खा गे, अभीचे बाहर के फेंके हंव किथे। जान डरिस मितान ह लालची हो गे, लोहा म कभू घुना खाथे का? कुछ दिन बाद किथे, मितान, मोर लोग लइका नहीं हे, तोर छोटे लइका लेके जाहूं का एक दिन बर? लेके जा न मितान। एक दिन होइस, दू दिन हो गे, पांच दिन हो गे, वो खखवा के पहुंच गे। कहाँ हे मोर लइका? एक दिन के लाए हस। का बतांव मितान, नउहा खोरा के बइठारे रहेंव अंगना में, कति ले चील ह गिधा उड़ियावत आइस, तोर लइका लेके गे मितान किथे। मोर लइका कहीं हरे का जेम लेके जाही, त मोरो लोहा छड़ ह लकड़ी थोड़ी हे मितान, घुना खा जाही। तब किहिस, तोर लोहा छड़ रखाय लेके जाबे, त वो किहिस, तोरो लइका बीच कुरिया म सुते हे, तहूं लेके जाबे कि। बोलो राजा रामचंद्र की जय। तो जइसने तइसने भगवान दे देथे। काबर दिस भगवान ओला चोट्टी पत्नी? सुधरही, वो अउ बिगड़ गे। अपन पत्नी ल किथे, दुनो खाब खाही रधिया, जा ते टुकना ल बो। का रही टुकना में? काहीं नहीं रहय। ले लो, ले लो, ले लो किके ते बेचत रहिबे अउ सबके घर के तहकीकात करबे, कति ले का सामान माढ़े हे। वो दिन भर वइसने कहय, ले लो, ले लो, कोनो पूछय त भाग जाय। रात कन अपन पति ला के बतावय, इधर से घुसना स्वामी, एती बले बुलकना, सब सोना चांदी वहीं पे माढ़ा है किके, है ना? उन्हें कहय वहां। वइसनेच करय, भगवान थक गे। अरे मैं तोला सुधरही किके चोट्टी पत्नी दे रहेंव, ते त अउ बिगड़ गे। जा रधिया, तोर सुधरे के दिन आज हे। त एक गांव में ना नारायण के कथा होवत रहय अउ सब झन का कहत रहय, श्रीमन नारायण नारायण नारायण, अइसने किहिस। किहिस ना, देखो नारायण के प्रभाव, सबके ताली बजे के चालू हो जाथे। यही तो हरे हमर श्रीमन नारायण, लक्ष्मी नारायण भगवान की जय। रधिया तीर में देखिस, अतका भीड़ रहय, डर्रा गे, पकड़ा जाहूं का, पकड़ा जाहूं का, पकड़ा। एक झन डोकरी दाई के आगू में बइठ गे, दाई का होवत हे इहां? नारायण के कथा होवत बेटी। ये नारायण के कथा काय दाई? नहीं जानस बेटी, एला एक बेर सुन, तोर जीवन के व्यथा मिट जाही बेटी। मोर मोर किथस ना बेटी, कोई काम नहीं आवय। जवानी के रहत ले ये तन में अउ खीसा में पइसा के रहत ले पुछारी हे, ओकर बाद सग औलाद तको नजरअंदाज करे के चालू कर देथे। सही कहत हस का दाई? हव बेटी, सुन। एक झन पति पत्नी रहिसे, बिकट पइसा कमावय, पत्नी ल घमंड हो गे, लड़ई झगड़ा कर दिस घर में। भगवान ल देख, ओकर पति ल ओकर से दूर कर दिस। बिचारी के जोड़ी ओला छोड़ के चल दिस, वो रोए ल धर लिस। कई झन अलकरहा रोथे। बेमेतरा म रामायण में गे रहेन, जाने जी नोनी, रामायण में बेमेतरा अलकरहा एक झन डोकरी दाई माड़ी ल पीट पीट के रोवत रहय। मैं कहेंव, अभी बयाना ले नहीं आंव, हे मोर रामायण ल होवन दिही धन नहीं। काबर रोथस डोकरी दाई? काहीं नहीं महाराज बेटा, 20-22 साल पहिली मोर बेटी के बिहाव करे रहेंव, ओकर बिदाई के समय याद आगे त इसने टाइम पास रोवत हंव कहत रहिसे। अब बता, अइसने त ये बिचारी के तो जोड़ी छोड़ के गे। संसार में सब सुख एक कोती अउ स्वामी के सुख एक कोती। ये रोए ल धर लिस, मैं का करंव जोड़ी, ते मोला बीच रद्दा में छोड़ के चल दे जोड़ी। मैं का करंव जोड़ी, ते नवा नवा फटफटी ले भर रहे जोड़ी, तोर फटफटी ला कोन चलाही जोड़ी। ओतका सुनिस त ओकर देवर आगे, इहू चुप होवत रहिस, मोर आंसू ल पोछइया आय। आंसू ल नी पोछिस, ते फिकर झन कर ना भौजी, भैया के फटफटी ल मैं चला लूहूं भौजी। फटफटी ले गे वो। वो फेर रोइस, मैं का करंव जोड़ी, ते मोला बीच रद्दा म छोड़ के गे हस जोड़ी। मैं का करंव जोड़ी, ते नवा नवा बड़े जान एलसीडी टीवी ले भर रहे जोड़ी, 8 दिन देखे ल नइ पाय जोड़ी। फटफटी ले 1 महीना, एला 8 दिन। देवरानी निकल गे दौड़त दौड़त, ते फिकर झन कर ना दीदी। बिचारी थोकन चुप होवत रहिस, ए आंसू ल पोछही। मोर खोली के टीवी थोकन छोटे हे दीदी, टीवी ल मैं लेग जाऊं का दीदी? वो टीवी लेग गे। वो फेर रोइस, मैं का करंव जोड़ी, ते मोला बीच रद्दा म छोड़ के चल दे जोड़ी, मैं का करंव जोड़ी, तोर नवा नवा जींस अउ फुल पैंट ला कोन पहिरही जोड़ी? सबले छोटे देवर आगे, अब ये मोर आंसू ल पोंछही, भैया करा पैसा मांगय, भाई पैसा दे, भैया पैसा दे, अब आंसू ल पोंछही। वो का कहिस, ते फिकर झन कर ना भौजी, भैया अउ मोर नाप डिट्टो रिहिस भौजी, जींस अउ फुल पैंट ल मैं पहिन लूं भौजी। ये हरे संसार। वो आखिरी म रोइस, मैं का करंव जोड़ी, ते मोला बीच रद्दा म छोड़ के चल दे जोड़ी, मैं का करंव जोड़ी, ते 2 लाख के करजा छोड़ के गे हस, तोर 2 लाख के करजा ल कोन छूटही जोड़ी? ओतका सुनिस त सब देवर देवरानी आगे। भैया करजा ल तो हमन नइ जानन भौजी, भैया करजा ल तोला अकेल्ला छूटे ला पड़ही भौजी। तो ये संसार हे, ये सब कथा ल जब सुनिस त चोट्टी के मन बदल गे। वो दौड़त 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 दौड़त, मन में शास्त्र हे, ओती पति हा शस्त्र ल टेमत रहय। किथे, सुन न जी, आज से चोरी हारी नइ करन। काबर? कथा सुन के आए हंव। काकर? नारायण के। वो कथा ला एक बेर सुनबे ना, जीवन धन्य हो जथे जी। चोरी नइ करन जी। त का करबो? हमू मन नारायण नारायण कहिबो जी। अउ एक बार नारायण जब बोलिस, ओकर 12 साल तक लइका नइ हो रहय, 1 साल बाद ओकर बढ़िया सुंदर लड़का होगे। त नाम रखे बर कोनो नइ आवय, गलत मनखे घर कोन जावय? अपने मन रख दिस। का नाम? नारायण। मरे के समय आगे, यमराजा के दूत ह कोर्रा लेके खड़े रहय। अच्छा, अधर्म काम करेस ना, अब चल, तोला नरक लेगहूं। वो रोए ल धर लिस। झन लेगना, झन लेगना। नइ मानिस। कोर्रा ल देखिस त जोर से अपन लइका के नाम लिस, लेकिन मरे के 17 मिनट पहिली मुंह बंद हो जाथे, किथे काय चंदरमा लहुटथे। मुंह ले आवाज नइ निकलय, हिरदय ले चिल्लाय ल धर लिस, बेटा नारायण, बेटा नारायण, बेटा नारायण। हिरदय ले जब नारायण किहिस त विष्णु भगवान आगे। का होगे दाई ददा हो? देख न बेटा, आगू म बइठे ते नइ सुनत हे। ये यमराजा के दूत मन कोर्रा धर के लेगबो नरक किथे। रुको, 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 एला झन लेगो भैया। प्रभु, नरक जाय के काम करे, नरक जाही। का बात करथव जी? जेन मोर नाम ल जाय के बेरा एक बार मुख से ले लेथे, तेन स्वर्ग बैकुंठ के तीर में जाथे। एमन तो हिरदय ले मोला तीन बार बोले हे, मोर दर्शन कर डरिस, अउ मोर दर्शन करथे तेन कभू नरक जाने वाला नइ हे। ओमन बढ़िया सुंदर बैकुंठ पहुंच जथे। प्रेम से बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। तो देखो, एक क्षण के लिए कथा सुने हे, कोन ह? चोट्टी ह, जीवन बदल गे ना। पहिली के सियान मन, आदरणीय सियान मन नाम रखव, देवी देवता के नाम लोग लइका में काबर? मैं पूछेंव, काबर नाम रखथव जी? महाराज, खंती कुदारी करके आबो ना, त बढ़िया सुंदर काम बूता करत करत देवी देवता के पूजा नइ करबो। बेटी सीता, एक गिलास पानी दे न बेटी। ओतकेच कहिबो, पानी दिही सीता, प्यास बुझा गे। सीता के नाम लेहन, देवी देवता के नाम लेवा गे, अतका चतुर रिहिस। अउ हमर गुड़िया अभी आत रहेन त बताइस हवय, संचालक महोदय का बताइस हे कि नाम ला इसने रखो जेन जच जाए, चार समाज में ले में फब जाए, है ना? कोनो एक आध झन सियनहिन, का नाम हे दीदी आप मन के? हाँ, आपे मन ला पूछत हंव, का नाम हे? हाय? अब सियानहा उमर आगे दाई, सुनात नहीं हे। अच्छा, हमर संचालक महोदय का नाम हे? पूरा एक जवार होगे संग में रहे, नाम नहीं जानो? कइसे कोनो नहीं बतात? नहीं बतात? संचालक महोदय से निवेदन करहूं, एक बार अपन नाम ला उच्चारण करतेव, एक बार उच्चारण करतेव, बड़ा सुंदर लागी, बहुत सुंदर बात छिपे हे नाम में। का नाम हे? नाम हे ना, कतका सुंदर हे भाई। तो सोनिया के अर्थ का होइस? बने नाम हे ना, लइका रिहिस होही तभो फब गे ना, अभी फबत ना, बिहाव होही तभो फब जही। कतका सुंदर देवी देवता के नाम सब में फब जथे, लेकिन कई झन के नाम पप्पी रहिथे। नहीं, नाम रहिथे सिरतोन, मोर बुआ गांव नाम हे, जाने भैया, पप्पी। पप्पी आ तो अइसे किस बइठल गे रहेंव ना, त मैं कोनो नानमुन कुकुर माकर होही कि देखत रहेंव। ओकर बेटी, हाँ, सिरतोन बात हे, गिलास में पानी धर के त हड़बड़ा गे रहेंव मैं, अच्छा होगे मुंह नहीं निकलिस कि गड़बड़ हो जातिस। ये हमर गायिका के ना सहेली के नाम स्वीटी हे। फेर मैं सोचत रहेंव भाई, ओला पूछथंव त होए होबे त स्वीटी फब गे। अभी सिट्टी फब गे, बिहाव होही तभो सिट्टी फब जाही। अउ 70-75 साल के डोकरी हो जबे, लौड़ी टेकत टेकत आबे त सिट्टी डोकरी आवत कहिबे त फबही? नहीं फबय ना। तो नाम ऐसा रखो जोन जच जाए, चार समाज में ले में फब जाए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अउ हमरो मन के लाल सिग्नल दिखे के चालू हो गे नहीं भैया? अच्छा, एक भजन, कोनो जस गीत में चढ़थे थोड़ी, गा सकथन ना जस गीत? अच्छा, दीदी मन बताओ, जस गीत गा सकथन ना? भैया मन से निवेदन करहूं, बीच बीच में ना इकरो मन बर चाय नहीं तन वो काय कहिथे, नींबू पानी के व्यवस्था करे कर, सुस्त हो गे, उठ नहीं सकत हे बिचारी। लेकिन इहू बात हे, नींबू पानी बढ़िया सुंदर आही, ताकत आही, तो उठ के घरो कोती झन चल जाए, थक गे भगवान कहिके। बोलो राजा रामचंद्र की जय। आओ, अंतिम भजन के ओर आप ला ले चलथन। बोल दुर्गा मैया की जय, बोल शेरावाली माता की जय। ये नवरात जोत हो मोरी माता भवानी की। तो चलो आओ, दीदी मन से सादर निवेदन, एक बार जोरदार जयकारा हो जाए। भैया मन से भी बिल्कुल दोनों हाथ के जयकारा के कामना चाहूँ आप सबसे। बोल दुर्गा मैया की जय, बोल साचे दरबार की जय। अब भजन में बिल्कुल सबके ताली की आवाज आना चाहिए। मोर पथरा के देवता बोलत नइये वो, मोर पथरा के देवता बोलत नइये वो, बोलत नइये वो, डोलत नइये वो, बोलत नइये वो, डोलत नइये वो। मोर पथरा के देवता बोलत नइये वो, मोर पथरा के देवता बोलत नइये वो। सोचा है मांदर कलश नइये वो, सोचा है मांदर कलश नइये वो, ये कलश नइये वो, मोरे माई मोर, तोरे मंदिर मा तोर दरस नइये, ये दरस नइये वो, मोरे माई मोर, तोरे मंदिर मा तोर दरस नइये। मोरे लइका ला झन तैं रोवाबे वो, मोरे लइका ला लइका बन के लाबे वो। ये परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के। मोरे लइका ला झन तैं रोवाबे वो, मोरे लइका ला लइका बन के लाबे वो। ये परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, ओ परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, ओ परेतिन दाई बोइर के। मोरे लइका ला, मोरे लइका ला लइका बन के लाबे वो, मोरे लइका ला लइका बन के लाबे वो। ये परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के। ये रण मन, रण मन, रण मन, रण मन, रण मन, रण मन, रण मन हो। तुमके दुलरवा, रण मन, रण मन हो। तुमके दुलरवा, रण मन, रण मन हो। ये रण मन, रण मन, रण मन, रण मन, रण मन, रण मन हो। तुमके दुलरवा, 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 रण मन, रण मन हो। बोल दुर्गा मैया की जय। धूप को दे देना गाली, कि धूप को दे देना गाली, बजाओ जोरदार ताली, ताली के बाद ताली, बजाओ जोरदार ताली। क्या बात! आप सबो झन अभी देखत और सुनत रहो, कहि देबे संदेश मानस परिवार ससहा। और वाकई में ही मन बैठिस त अइसे लागिस मंच भराए असन। सही बात है नी? के झन बैठे, गिन के बताओ तो। के झन बैठे नोनी? ले ओतका दे ले देखेच नहीं, तइसे लागथे, अउ देखथे। नौ झन हे नहीं। अब वाकई में ही मन नौ झन बैठिस त लागिस बैठे, मंच भराए असन। एक झन मन पाँच झन आथे, एक झन छह झन आथे, और वाकई में अइसे लागिस अभी रामायण वाला मन ला देखेन करके जोरदार ताली होना चाहिए। अभी आप सबो झन बड़ सुंदर से सुरीला आवाज में सुनत रहे हमर बहिनी कुमारी मिथिलेश्वरी साहू, जो बड़ सुंदर से अपन मीठी आवाज में जो है भजन गात रहिस हवय। और साथ ही साथ कोरस भी करत रहिस हमर छोटे छोटे बहिनी मन ह, जेमन उम्र में बहुत ही कम हे, लेकिन बड़े बड़े मानस मंच में जाथे और भगवान श्री रामचंद्र जी के भजन ल गाथे। आओ ये कहि देबे संदेश मानस परिवार ससहा पलारी के विदाई के लिए मैं बुलाना चाहूँ श्रीमती सविता पटेल, आपसे निवेदन है, बैठे हे और बैठे हुए तो उठ जाए दई। अब उठ के कम से कम यहाँ तक आए कष्ट करहूँ मैया। श्रीमती सविता पटेल आपसे निवेदन और श्री रामू कुमार पटेल आपसे भी निवेदन है, आप दोनों झन आओ। हाँ, आप दोनों से निवेदन, आप दोनों झन आओ। एक बार वो लेत हूँ, सुन लो। श्रीमती सविता पटेल और राम कुमार पटेल, आप दोनों से निवेदन है, बड़ भाग्य से मिलथे मानस मंच में आए के मौका। अउ जब नाम ला सुनथो नहीं त बने आए करो भाई, लजाक मत आए करेगा। और सविता पटेल नहीं है का ना? हाँ, चलो, रेखा सेन से निवेदन है। रेखा सेन, आपसे निवेदन, आइए। काय करबे, कई बार नाम ला लिखे रहिबे त बइठे रहिके सोचथन चल देथे, फेर चेंज करे लाग जथे, तुरंत हड़बड़ौल हो जथे। और हमर ये मानस परिवार ला बहुत से श्रद्धा सुमन मिले हे। नाथूराम सेन जी, आप मन के ओर से 10 रुपया, सुखलाल पटेल, आप मन के ओर से 10 रुपया, वेदांश लियांश, आप दोनों झन के ओर से 10 अउ 10, 20 रुपया। पूरब शोभित पटेल, कौवाझर निवासी, आप मन के ओर से 50 अउ 1, कतना? 51 केथो कि 51 केथो? 51 रुपया। और रेहांशी यादव, आप मन के ओर से 20 रुपया, लक्ष्मी यादव 10 रुपया, मुन्ना राम धीवर, आप मन के ओर से 10 रुपया, हर्षा पटेल, आपके ओर से 10 रुपया, गीतेश पटेल 20 रुपया, संवारा खैखार, आप मन के ओर से 10 रुपया, लोकेश, चंद्रहास, निखिल, आप तीनों झन के ओर से 20 रुपया, वेद प्रकाश पटेल, खिलेश्वरी पटेल 20 रुपया, पार्वती चंद्राकर, आप मन के ओर से 10 रुपया, चम्मन धीवर 10 रुपया, पद्मा पटेल 10 रुपया, रित और हर्षिता, आप दोनों झन के ओर से 20 रुपया, टामिन सेन, आप मन के ओर से 10 रुपया, मुकुंद सेन, आप मन के ओर से भी 10 रुपया श्रद्धा सुमन अर्पण होय। भगवान रामचंद्र जी सदा जम्मो दान दाता ऊपर अइसने कृपा बनाए रखे रहय, अन्न धन बरसाते रहय। और आगामी मानस परिवार, आपसे निवेदन, आप मानस मंच में बिल्कुल आए के प्रयास करहू। और आओ, हमर बीच ये मानस परिवार जात विदाई होत हवय, और आपके विदाई के लिए बस मैं चंद लाइन कहूँ कि यादों के फ्रेम में आपकी एक तस्वीर सजाएंगे, कि यादों के फ्रेम में आपकी एक तस्वीर सजाएंगे। आप तो जा रहे हैं, लेकिन याद बहुत आएंगे, याद बहुत आएंगे। जोरदार ताली होना चाहिए, और ताली ला अतना जोर से बजाते रहो कि अवइया मंडली भी आ जाए।